जोत जागी वो, राखो रे रणुकारो दादे रे नाम रो रे बीरा मारा, बोले रे जयकारो दादे रे नाम रो, घोड़ला सिणगारे, तखत बनायावे वो, भभूता सिधायावे वो, घोड़ला सिणगारे, घोड़ला सिणगारे, तखत बनावे वो, सोलखी बनायावे वो, तखत बनायावे वो। एक बार सभी भक्त बड़े भाव के साथ, बड़े भाव के साथ दोनों हाथ में अपना जयकार लगाए। बोलिए भभूता सिद्ध महाराज की। क्या बात है। जियो भाई जियो। अरे कालूड़े थारे सारा दुख मिटी जावे हो। हाँ, कालूड़े थारे सारा दुख मिटी जावे वो। काली रे नाडी में साचा देवता रे भादो, मगहर री धरती में साचा देवता। घोड़ला सिणगारे, तखत बनायावे वो, सोलखी बनायावे वो, घोड़ला सिणगारे। जय हो। क्या बात है। वाह भाई, वाह भाई। सभी भक्त बड़ी ताली के साथ, क्या बात है भक्तों। क्या बात है। बोलिए भभूता सिद्ध महाराज की। अरे ढोल रे नगाड़ा बाजे, झालर केरी बाजे वो। बजाओ भाई बजाओ, बजाओ। ओ, ढोल रे नगाड़ा बाजे, झालर केरी बाजे वो। अरे सांझ रे सवेरे रे होवे आरती रे दादा, सांझ रे सवेरे रे होवे आरती। भादोड़ी रे जोतां में तखत बनायावे वो, घोड़ला सिणगारे, घोड़ला, हाँ, हाँ, घोड़ला, हाँ, हाँ, घोड़ला सिणगारे वो। तखत बनावे, सोलखी बनायावे वो, तखत बनायावे वो। बोलो सच्चे दरबार की। पांचम सातम मेळो लागे, भर भादवे माई वो, दूरा रा देसारा आवे जातरी दादा, सातम रे दिन आवे थारे यात्री। जशीश दिवावे वो, दादे ने मनावे रे, सेवक सिद्ध जावे वो, नखत बना जावे वो। ये घोड़ला, घोड़ला, घोड़ला सिणगारे। नखत बन आवे रे, नखत बन जावे वो, के घोड़ला सिणगारे। क्या बात है, सभी बड़े भाव के साथ। बोलो सच्चे दरबार की। हेलो, बड़े भाव। हाँ। जितना भी भक्तगण विराजमान है, आज बहुत ही बड़ो दिन है दादे रो, और आपरे ऊपर दादे री कृपा हुई सना, जणा आज दादे रे पाछा 2 साल हूँ मेळे में भेळा होया है। दादे कृपा करी, लारे लॉकडाउन में आया तो कोनी आवे। कारण कि हमें तो भाईसाणा रा भक्तों रा दर्शन होण लाग गया, घरे बैठा ही लॉकडाउन में घरे भजन बगावता हेली मारी है, आयोड़े संतां रा लीजे वारणा। लोकां के महाराज घरे लेवो, घणा ही दिन जागण दिया, हमें कई दिन घरे ही गाओ। तो बस घरे तो एक दिन हुणिया, 2 दिन हुणिया, 4 दिन हुणिया, घरां देखियो रे लॉकडाउन लंबो और ए छाती रांधी इयां। का तो घर छोड़नो पड़ी आपां ने, का अन्न काढ़ना पड़ी। हमें दादे री कृपा हुई है भक्तों। एक बार बात अच्छी लागे तो बड़े भाव ताली बजाइए, बड़े प्रेम के साथ। दादे आपरे ऊपर कृपा करी है और बी महामारी बीमारी हूँ काढ़ियो है बारे, मौत ना हूँ कालो होया करे, वो कोई कालो होयो मनुष्य जीवन में। और हमें गौ माता रे वास्ते। तो एक बार सभी भक्त बड़ी आस्था हूँ गौ माता री जयकार लगावे बड़े प्रेम के साथ, दोनों हाथ उठा बना। बोले गौ मात की, बोलो गौ माता की जय हो। चलो भैया, चलो भैया। अरे शरण पड़्यां री लतिया फेरा हो। आज दादे ने बड़े भाव ये याद करना बोलो, दोनों हाथ जोड़ बना, हे दादा, थारे शरणे पड़िया, थे ही म्हारी लाज राखे। तो बिल जरूर भक्ता, भगवान और देवी देवता विश्वास में, बिना विश्वास खेती को पाके नहीं, बिना विश्वास खेती को पाके। क्योंकि जाको राखे साइयां तो मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके चाहे सब जुग बैरी होय। दादो बचावे जिकने मारण आलो कोई नहीं है, दादो और भगवान जिकने मार दे, बिने बचावण आलो कोई नहीं है। एक बात अच्छी लगे तो बड़े भाव से ताली बजावे। दादा हूँ कीर्ति करनी है, दोनों हाथ जोड़ परा सभी भगत। अरे शरण पड़्या री लाज राखो सीध सोळखी रा। और एक बार आज इस मेले के दादे रे दरबार रे मायने विशेष सेवा दादे रे नाम री और नखत बना री, नखत बना री टाइगर फोर्स, इनके लिए एक बार सभी भक्त बड़ी आस्था से ताली बजाकर स्वागत करें। नखत बना टाइगर फोर्स आयोड़े भक्तों री सेवा करे। गाड़ी कोई रस्ते में फंसी हुई बिने आगी पाछी करे, कोई जागणिया आवता हो जिका ने पाछा घेरे, अंदर एंट्री नहीं है। आज बैठे बाबू, मैं तो 5 किलोमीटर परिया ऊबा हाँ, पण कहीं तो नेड़ा जावण दो, पण दादे हम कहले तो कृपा करी जको बड़ी मेहरबानी है। बोले सच्चे दरबार की। यो, चलो भैया। अरे शरण पड़्या री लाज राखो सीध सोळंकी। शरण शरण मेरे सोरा राखजो रे धणी मारा। शरण शरण में सोरा राखजो। के संपत गावे वो, शीश निवावे वो, दादे ने मनावे वो, नखत बना जावे वो, के घोड़ला सिंगारे, नखत बना आवे, सोलंकी बना जावे वो, नखत बना जावे वो, नखत बना जावे वो। सभी भक्त बड़े भाव से दोनों हाथ उठा अपना जयकार लगाए, बड़ी आस्था के साथ। जितने भी मेरे सज्जन प्रेमी विराजमान हैं, जय बोलने मन कंजूसाई ना करिया ना, सफा फ्री फोकट रो काम है, आने रो खर्चो कोनी। अगर बोलो तो मर्जी थारी है, नहीं तो कलडाण आपरी, केरी बाप री कोनी, बाकी कलडाण भूख घणी राखोड़ी को रहे नहीं। करड़ाई में कांटा घणा, नरमाई में नफो, और करड़ाई राखे में जिके मांयने कांटा लागे है और नरमाई राखे जिके ने नफो मिले। क्योंकि करड़ा करड़ा तो गया, निवण बड़ी संसार में नहीं निवे सो नीच, निवे नदी रो मूंदलो वो रेवे नदी के बीच। बड़े भाव के साथ दोनों हाथ उठा जयकार लगाए, बोले सच्चे दरबार की, सिद्ध श्री नखत बना की।